ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजन एचडी न्ह्यब्वया नेपाल भाषा बुखँसं लसकुस दु, जि बिसन्तर शाक्य। दकसिबय् न्हापां मू मू बुखँ। नेपाली साहित्य व मांभाय् नेपाल भाषा साहित्य उत्थान व विकासय् अतुलनीय व अनवद्य योगदान बियादीम्ह खः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। व हे योगदानयात कदर यानाः आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठानं बिल मातृभाषा राष्ट्रिय सेवा सिरपाः। मध्यकालीन यल क्षेत्रय् देवगन प्याखं दुगु प्यंगू देय् खः, किपू, हरसिद्धि, थेचो व खोना। 12 वर्षया जात्रा सुरु जुइ धुंकाः देय्‌पिनि नं निमन्त्रणा ब्यूगु थासय् वनाः क्यनेगु परम्परा। नेपाःया थ्व हे ऐतिहासिक परम्परायात म्वाका तयेया लागि चन्द्रागिरी नगरपालिकां ग्वसाः ग्वल माता तीर्थया ल्वहंखा दबुलिइ सिकाली हुला प्याखं। संस्कृतियात म्वाकेगु बांलाःगु कुतः। राजतन्त्र धइगु देय् व जनताया विरोधी धकाः राजतन्त्र हटे यानाः गणतन्त्र स्थापना यात। तर व हे जुजुयात धाःसा जुयाच्वन निथं देय् व जनताया चिन्ता। जुजुं धाल, जनतायात माःगु नयेगु, च्वनेगु व लजगाः दःसा जक प्रजातन्त्र दिवसया सार्थकता जुइ। विश्वया शान्तिकामी व बौद्ध मार्गीपिनिगु पवित्र तीर्थस्थल खः शाक्यमुनि बुद्धया जन्मभूमि लुम्बिनी। लुम्बिनीयात हलिमय् हे उत्कृष्ट धार्मिक स्थल दय्‌के माःगु इलय् लुम्बिनी जुयाच्वंगु आम्दानी हे तल मिखा। मागयात बच्छि आम्दानी, धार्मिक असहिष्णुताया तःधंगु चिं। क्यारेबियन क्षेत्रय् दकसिबय् नांदंम्ह कलाकार खः बब मार्ली। व हे मार्लीया डेडलक अर्थात् कुलिकुलि च्वंगु सँ हलिमय् तसकं चर्चित दुगु खः। तर थ्व डेडलक सँ नाप दुगु धार्मिक आस्थालिसे स्वापू, धार्मिक आस्थाया बांलाःगु दसु। आः स्वयादिसँ पूवंक बुखँ। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठयात मातृभाषा राष्ट्रिय सेवा सिरपाः बीगु जूगु दु। आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठानं दँय्‌दसं बिया वयाच्वंगु मातृभाषा राष्ट्रिय सेवा सिरपाः 2080 जनकवि श्रेष्ठयात बीत्यंगु खः। अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया दिं लाकाः थ्व हे बुधबाः वइगु फागुन 9 गते खुन्हु श्रेष्ठयात छगू लाख सिरपाः दुगु सिरपाः लःल्हायेत्यंगु खः। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्री अनिता देवीं श्रेष्ठयात सिरपाः लःल्हाइगु प्रतिष्ठानं जानकारी ब्यूगु दु। श्रेष्ठं नेपाली साहित्य व मांभाय् नेपाल भाषा साहित्य उत्थान व विकासय् बियादीगु अतुलनीय योगदानया उच्च मूल्यांकन यासें थ्व सम्मान बीत्यंगु खः धकाः प्रतिष्ठानपाखें पिथंगु पत्रय् धयातःगु दु। थ्व स्वयां न्ह्यः थुगु सिरपाः साहित्यकार तिलक विक्रम नेम्वाङ व शताब्दी पुरुष वरिष्ठ संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशीयात लःल्हाये धुंकूगु दु। नेपाः देय् धइगु थीथी धर्म संस्कृतिं जाःगु देय् खः। उकिं तसकं नीति नियम पालन यायेमाःगु देय् जुयाः नेपाल धकाः नां जूगु धइगु नं कथन दु। नेपाःया धर्म संस्कृति परम्परा मध्ये तान्त्रिक दैवी प्याखं तसकं हे महत्वं जाःगु व तसकं थाकुगु संस्कृति खः। मध्यकालीन यल क्षेत्रय् देवगन प्याखंत दुगु प्यंगू देय्‌त धइगु किपू, हरसिद्धि, थेचो व ख्वनाया 12 वर्षे जात्रा खः। थ्व हे जात्रात मध्ये खोकनय् तसकं लोकंह्वाःगु व तान्त्रिक शक्तिं जाःगु जात्रा खः श्री रुद्रायणी सिकाली जात्रा। थ्व हे सिकाली जात्रा चन्द्रागिरी नगरपालिका 8 माता तीर्थय् च्वंगु ल्वहंखा दबुलिइ निन्हु तक रुद्रायणी देवीया ऐतिहासिक 12 वर्षे सिकाली हुला प्याखं क्यनेगु ज्या क्वचाःगु दु। छगू रिपोर्ट। माता तीर्थय् च्वंगु ल्वहंखा दबुलिइ हुला प्याखं क्यनेत खोकनानिसें देवगणपिं न्यासि बिज्याःगु दु। देवगणपिं सिकाली हुला प्याखं क्यनेत बिज्याइबलय् न्यासि हे वनेमाःगु परम्परा दु। देवगणपिन्त किपूया जलविनायकय् बागमती प्रदेशया संस्कृति, पर्यटन तथा सहकार्य मन्त्री नापं वडा अध्यक्ष सहित अनया स्थानीयवासीपिन्सं तःजिक लसकुस याःगु दु। सोमबाः बहनी व मंगलबाः न्हिच्छि यंकं ल्वहंखा दबुलिइ सिकाली गथु प्याखं क्यंगु खः। गथु प्याखंया झ्वलय् रुद्रायणी, बाराही, कुमारी, गणेश, भैरव, कालिका, वाद्यगुरु व नायः नापं 46म्ह देवगणपिं थुगु जात्राय् प्रत्यक्ष संलग्न जुइगु याइ। उकी मध्ये 14म्ह देवगण देवी देवतापिनिगु मुकुट सहित परम्परागत बाजाया तालय् प्याखं हुला बिज्याइगु दृश्य तसकं हे मनमोहक जू। विक्रम सम्वत 2068 सालय् उगु दबुलिइ सिकाली हुला प्याखं क्यंगु खः, तर आर्थिक अभावया हुनिं ताःईनिसें सिकाली हुला प्याखं क्यनेगु बन्द जूगु खः। चन्द्रागिरी नगरपालिकाया प्रमुख घनश्याम गिरीया विशेष कुतः व नगरपालिकापाखें माःगु ध्यबाया व्यवस्था याना ब्यूगुलिं थुगुसी ऐतिहासिक हुला प्याखं हानं चन्द्रागिरी निरन्तर यायेत ताःलाःगु खः। येँ देय्‌या पश्चिम भेगय् च्वंगु माता तीर्थया ल्वहंकाय् जक सिकाली हुला प्याखं क्यनेगु परम्परा दु। अब हाम्रो 12 वर्ष त चाहिँ हाम्रो यो 80 साल गएको गाई जात्रादेखि सुरु भएको हो। हाम्रो त्यो दिनदेखि चाहिँ पूजाआजा धेरै चाहिँ हाम्रो चाहिँ काम चलिरहेको थियो। यही क्रममा चाहिँ हाम्रो चाहिँ अब चाहिँ बाहिर चाहिँ नाच देखाउनु चाहिँ तिन चार ठाउँमा चाहिँ सकिसक्यो। सानो खोकनामा, अनि त्यसपछि बुंगमतीमा चाहिँ अब क्यान्सल भयो। पाटनमा चाहिँ पाँच ठाउँमा चाहिँ हाम्रो नाच भइसक्यो। अब चाहिँ आजको दिन चाहिँ हाम्रो चाहिँ चन्द्रागिरी नगरपालिका, ल्वोखा भन्ने ठाउँमा वडा 8मा जाने हो। अब आज चाहिँ हामी अब एकैछिनमा चाहिँ अब त्यहाँ प्रवेश गर्ने। त्यहाँ गइसकेपछि आज हाम्रो एउटा चरण मात्रै चाहिँ नाच हुन्छ। अनि चाहिँ भोलि चाहिँ दिनभरि हाम्रो चाहिँ नाच हुन्छ। भोलि चाहिँ सिध्याएर चाहिँ हामी फर्किने चाहिँ पर्सि 8 गते मात्रै हो। 8 गते चाहिँ हाम्रो चतुर्थी भनेर चाहिँ गर्नुपर्छ। हाम्रो चाहिँ त्यहाँ मुहानमा गएर नुहाइधुवाइ गरेर चाहिँ अनि चाहिँ विशेष पूजा दिएर चाहिँ हामी पर्सि मात्रै फर्किने हो। यिनी नाच चाहिँ ल्वोखामा चाहिँ गएको 12 वर्षमा नि चाहिँ 100 वर्षपछि भन्नुहुन्छ हाम्रो चाहिँ गुरुहरू, बुढापाकाहरूले चाहिँ 100 वर्षपछि मात्रै यो कन्टिन्यू भएको हो भन्छ। मैले थाहा भएदेखि गएको 12 वर्ष र यो गरेर अब दुईचोटि हुन्छ। यल महानगरपालिका वडा नम्बर 21 वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जनया विशेष कुतलं नेपाः देय्‌या थीथी थासय् रुद्रायणी देवीया ऐतिहासिक 12 वर्षे सिकाले हुला प्याखं क्यनेगु याना वयाच्वंगु खः। ज्याझ्वःसं यल महानगरपालिका वडा नम्बर 21 वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जनं नेपाःया संस्कृति सम्पदाया प्रचार यायेगु व देवगणपिनिगु योगदानयात कदर यानाः सम्मान यायेगु ज्या तसकं सराहनीय जूगु धयादिसें चन्द्रागिरी व खोकनाय् दथुइ सांस्कृतिक सम्पदाया संरक्षण नाप संवर्धन यानाः प्रचार प्रसार यायेगु ज्या जूगु व परस्पर सद्भाव, स्नेह व एकता दयेकेत ताःलाःगु धयादिल। एउटा अर्को सामाजिक रूपमा र सांस्कृतिक रूपमा जनसमुदायहरूबीच, एक ठाउँबाट अर्को ठाउँको जनसमुदायबीच सामाजिक सद्भाव र सांस्कृतिक रूपमा एकताको चाहिँ उद्देश्य पनि रहेको छ। यसकारण यो एउटा हाम्रो खोकना ललितपुर महानगरपालिकाको मात्र नभई समग्र देशको एउटा सांस्कृतिक पहिचान र राष्ट्रको एउटा धरोहर, सांस्कृतिक सम्पदाको रूपमा संरक्षण गर्दै सबैतिर यो नाच देखाउने कार्यहरू गरिँदै आइराखेको अहिलेसम्म बुझिराखेको छ। यसकारण यसलाई निरन्तरताको लागि हामी वडा र खोकना लगायत समग्र जनसमुदायको सहयोगमा हामी निरन्तर यसलाई सञ्चालनको प्रक्रियामा सहयोगसहित यो अगाडि बढिराखेको कुरा पनि यहाँहरूमा जानकारी गराउन चाहन्छु। रुद्रायणी देवीको यो जात्राको प्रभावबाट, रुद्रायणी देवीको यो यात्राको प्रभावबाट हरेक ठाउँमा कष्ट, दुःख, विविध खालका समस्याहरू नहोस् भन्ने र यसको समृद्धि र सुख शान्तिको कामना गर्दै यो यात्रा सञ्चालन हुँदै आइराखेको तथ्य प्रमाणहरू रहेको छ र यो धार्मिक तथ्य अनुसार यो परम्परा निरन्तर अहिले सञ्चालन भइराखेको छ। चन्द्रागिरी नगरपालिकाया प्रमुख घनश्याम गिरिं ल्वोखा दबूया परिसरय् नगरपालिकाया आर्थिक ग्वाहालिं दय्कूगु फल्चाया उलेज्या नं यानादीगु दु। उगु हे इलय् नगर प्रमुख गिरिं चन्द्रागिरीया जीवन्त कला, संस्कृति व हुला प्याखंयात संरक्षण यायेगु ज्यायात नगरपालिकां उच्च प्राथमिकता बियागु धयादिसें थ्व हे झ्वलय् सिकाले हुला प्याखंयात निरन्तरता बियागु धयादीगु दु। तान्त्रिक हुला प्याखं स्वल धाःसा परिवारय् सुख, समृद्धि व छुं नं कथंया ल्वय् मदइगु धार्मिक विश्वास दु। मध्यकालीन यल क्षेत्रय् देवगण प्याखं दुगु प्यंगू देय्‌त किपू, हरसिद्धि, थेचो व ख्वानाया 12 वर्षे जात्रा सुरु जुइ धुंकाः देय्‌पिनि नं निमन्त्रणा ब्यूगु थासय् वनाः हुला प्याखं क्यनेगु परम्परा दयाच्वंगु दु। जुजु ज्ञानेन्द्र वीर विक्रम शाहदेवं प्रजातन्त्र धइगु पूजनीय खः धइगु खँग्वः जक दयां मगाःगु धकाः धया बिज्याःगु दु। 74औं प्रजातन्त्र दिवसया लसताय् जुजुं छगू शुभकामना सन्देश जारी याना बिज्यासें प्रजातन्त्रया पुजा धइगु कर्तव्य, त्याग, उदारता, निष्ठाया राजनीति व सही आचरणं जक धात्थेंगु पुजा जुइगु धया बिज्याःगु दु। प्रजातन्त्रय् सकसिनं नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, स्वस्थ व सन्तुष्ट जुयाः म्वाये दइगु अवस्था दयेमाःगु खँय् जुजुं सन्देशपाखें बः बिया बिज्याःगु दु। अथे जुजुं सकसिनं बांलाःगु शिक्षा, थःथःगु क्षमता कथंयागु लजगाः व्यवस्था जूसा जक प्रजातन्त्रया महत्व दइ धकाः धया बिज्याःगु दु। राष्ट्र, राष्ट्रियता, राष्ट्रिय एकता व जनताया भिं यायेगु ज्या निरन्तर यानाच्वनेमाःगु बचं बिया बिज्यासें जुजुं धया बिज्यात, प्रजातन्त्र दिवसया थ्व भिं लसताय् जिं न्ह्याबलें नं नेपाःमि नाप च्वनाच्वने, जि नाप स्वापू तयेगु लागि जिगु ल्वखा न्ह्याबलें हे चालाच्वनी। नेपाल भाषा बुखँसं आपाः वःगु दु दिपाया। दिपा लिपा नेपाल भाषा बुखँय् हानं छकः लसकुस दु। आः ल्यं दनिगु बुखँ। बुद्ध जन्मस्थल लुम्बिनीस्थित मायादेवी मन्दिरयात छायातःगु निसें कयाः लुम्बिनी जुइगु आम्दानीया बच्छि भाग लुम्बिनी सांस्कृतिक नगरपालिकायात बीमाःगु धकाः माग याःगु दु। लुम्बिनी बचाउ संघर्ष समितिं बच्छि आम्दानीया माग यासें लुम्बिनी गुरु योजनाया लागि जग्गा बीगु निसें संरक्षण व विकासय् स्थानीयपिनिगु योगदान अतुलनीय जूगु धकाः धाःगु दु। समितिं मायादेवी मन्दिर लगायत मेगु थासं जुइगु आम्दानी स्थानीय विकासय् लगानी मयाःगु द्वपं तकं ब्यूगु दु। समितिं लुम्बिनी विकास कोषयात लःल्हायेगु 19 बुँदे ज्ञापन पत्रय् लुम्बिनी विकास कोष सञ्चालक समितिसं उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष व सदस्य सचिव नापंया पदाधिकारी व निम्ह सदस्य स्थानीय हे तयेमाःगु कथं विधान संशोधन यायेत नं माग याःगु दु। अथे लुम्बिनी सांस्कृतिक नगरपालिकाया प्रमुख, लुम्बिनी क्षेत्रया संघीय संसद व प्रदेश सभा सदस्य विधानत पदेन सदस्य जुइमाःगु ज्ञापन पत्रय् उल्लेख यानातःगु दु। समितिं मायादेवी मन्दिरया स्वरूप व संरचना परिवर्तन मयायेत व गुरु योजना विपरीत दयेकातःगु संरचना तत्काल हटे यायेमाःगु नं माग याःगु दु। अथे मायादेवी मन्दिर दुने नित्य पुजा, सन्ध्या आरती व दीप प्रज्वलनया ज्याझ्वःयात निरन्तरता बीत व मन्दिर दर्शन अवलोकनया लागि निशुल्क व्यवस्था तत्काल यायेत नं समितिं कोषयात आग्रह याःगु दु। येँ देय् च्वंगु ऐतिहासिक लुँहिति बारे बेलायतया डुरहाम विश्वविद्यालयं लुँहिति जःखः प्रारम्भिक अध्ययन याःगु दु। येँ महानगरपालिका 22 वडाय् लाःगु ऐतिहासिक लुँहिति वास्तवय् गुलि पुलां धइगु खँयात कयाः विश्वविद्यालयं लुँहिति जःखः प्रारम्भिक अध्ययन याःगु दुसा अन लूगु छुं सामग्री कार्बन टेस्टया लागि बेलायतय् छ्वयेगु तयारी याःगु दु। येँ महानगरपालिका 22 वडाया वडा अध्यक्ष चिनिकाजी महर्जनया कथं लुँहिति गुलि पुलां धयागु खँ अध्ययन जुइत्यंगु खः। 22 वडा ज्याकुथिया पहलय् पुरातत्व विभागया पूर्व महानिर्देशक कोष प्रसाद आचार्य, प्रमुख पुरातत्व अधिकृत भास्कर देव ज्ञवालीया ग्वाहालि कथं थ्व अध्ययन जुइत्यंगु खः। वडा अध्यक्ष महर्जनं बेलायतया डुरहाम विश्वविद्यालयं लुँहितिया लः हाय्‌केत दय्‌कातःगु पुलांगु सिँयागु ध्वंया कुचा, अन जःखः च्वंगु चा, फि व अप्पाया कुचात नमुना कथं यंकूगु खँ कनादीगु दु। नेपाः हे छगू जक मण्डला आकारं दय्‌कातःगु मकर मुखाकृति दुगु लुँहितिया छचाःखेरं ततःजाःगु कंक्रिट संरचना जायाः हितियात अस्तित्वहीन यानाब्यूगु दु। अर्बौं ध्यबा फुकाः धरहरा पुनर्निर्माण यात, तर सरकारं लुँहितिया धाःसा ध्याकुनय् वांछ्वयातःगु दुसां वडा 22ं थुकिया संरक्षण यायेगु ज्या याना वयाच्वंगु दु। सुन्धारा र धरहरा चाहिँ सँगसँगै बनोस् भन्ने चाहना राख्ने, होइन? र त्यसको माग राख्दै पटक पटक छलफल गर्दै बसेको मान्छे। तर अब अस्ति भर्खरको दुर्घटनापछि चाहिँ त्यो हाम्रो चाहिँ अपेक्षा चाहिँ टुटेको छ। हामीले अब त्यो आशा गरेको ठाउँबाट चाहिँ अब त्यो खालको व्यवहार देखिन। त्यो भएको कारणले चाहिँ अब सुन्धारा र धरहरा एकै पक्षले एउटै टिमले बनाउँछ भन्ने कुरामा विश्वास रहेन। त्यो भएको कारणले हामी के माग गरिरहेका छौँ भन्दाखेरि अस्तिको 2 गते शनिबारको दिन जुन दुर्घटना भयो, त्यसको भागिदारहरूलाई कानुनको कठघरामा उभ्याउने र उहाँहरूलाई हदैसम्मको कारवाही हुनुपर्छ भन्ने कुरामा हाम्रो माग अहिलेसम्म कायमै छ र त्यो नभएसम्म हामी काम गर्न दिँदैनौँ भन्ने हाम्रो चाहिँ जुन माग हो, त्यो पुरा नभएसम्म हामीले अहिले काम गर्न नदिएकै हो। र त्यो भएकोले थुजाःगु ऐतिहासिक लुँहिति खःसां थौंकन्हय् लुँहिति लः धाःसा हायाच्वंगु मदु। न्हापा सकसितं लः त्वंकेगु याना वयाच्वंगु हिति थौंकन्हय् थः हे लः त्वने मखना च्वंगु अवस्थाय् दु। नेपाल भाषा बुखँय् हानं छकः दिपा। जिमिके आर्थिक, अन्तर्राष्ट्रिय व कासाया बुखँ ल्यं हे दनि। लसकुस दु बुखँसं आः आर्थिक बुखँ। संघीय व प्रदेश सरकार जक मखु, महानगरपालिकां नं विकास निर्माण व पुँजीगत खर्च म्हो जक याःगु खने दु। चालु आर्थिक वर्षया माघ तक 7 ला दुने खुगू महानगरपालिकां औसत पुँजीगत खर्च 26.35% जक याःगु दु। महानगरपालिका मध्ये दकलय् तःधंगु बजेट हःगु येँ महानगरपालिकाया पुँजीगत खर्च 14.11% दु। येँ महानगर लिपा भरतपुर महानगरया विनियोजित पुँजीगत खर्च करिब 18% जक खर्च याःगु दु। दकलय् अप्वः पुँजीगत खर्च याःगुलिं वीरगञ्ज महानगरं 34.31% खर्च याःगु दु। अथे विराटनगरं विनियोजित बजेटय् 34.15% खर्च याःगु दु। यल महानगरपालिकां पुँजीगत खर्चय् करिब 33% खर्च याःगु दु। पोखरा महानगरपालिकां 25% जक सीमित खनेदुगु दु। महानगरपालिकां आर्थिक वर्षया लिपांगु इलय् दकलय् अप्वः खर्च यायेगु प्रवृत्ति खनेदया वयाच्वंगु दु। वंगु तथ्याङ्क कथं येँ महानगरं चालु आर्थिक वर्षया लागि 15 अर्ब 6 करोड 50 लाख पुँजीगत बजेट विनियोजन याःगुलिं माघ तक 2 अर्ब 12 करोड 25 लाख जक खर्च याये फुगु दु। 3 अर्ब 72 करोड 63 लाख विकास बजेट विनियोजन याःगु भरतपुरं माघ तक 66 करोड 72 लाख जक खर्च याये फुगु दु। पोखरा महानगरं 3 अर्ब 86 करोड 60 लाख पुँजीगत बजेट विनियोजन याःगुलिं 96 करोड 45 लाख जक खर्च याये फुगु दु। थ्व धइगु 24.95% जक खः। विराटनगर महानगरपालिकां 1 अर्ब 26 करोड 80 लाख विनियोजन याःगुलिं 34.15% जक खर्च याःगु दु। वीरगञ्ज महानगरं पुँजीगत खर्च 34.31% याःगु दुसा वीरगञ्जं 79 करोड 28 लाख विनियोजन बजेट मध्ये 27 करोड 20 लाख जक खर्च याःगु दु। आः अन्तर्राष्ट्रिय बुखँ। विश्व प्रसिद्ध गायक बब मार्लीया जीवनबारे दय्कातःगु संकिपा पिहां वःगु दु। उकिं सन् 1981य् दिवंगत जुयादीम्ह गायकया बारे हानं छकः विश्वय् हे चर्चा परिचर्चा जुयाच्वंगु दु। मार्लीया डेडलक अर्थात् कुलकुलचिंगु सँ हलिमय् तसकं चर्चितगु खः। थ्व डेडलक सँ नाप धार्मिक आस्थालिसे नं स्वापू दु धइगु खँ यक्वसिनं मसियाच्वने फु। बब मार्ली क्यारेबियन क्षेत्रय् दक्वसिबय् नांदंम्ह कलाकार खः, तर वय्कलं मानय् याइगु धर्म खः रास्टाफेरियन। सन् 1990या दशकय् जमैकाय् सुरु जूगु रास्टाफेरिजम छगू धार्मिक राजनीतिक आन्दोलन नं खः। थ्व इसाई धर्म, फकिरी व्यवहार व अफ्रिका व्यापी राजनीतिक आस्थाया सम्मिश्रण खः। सन् 1930य् इथियोपियाया सम्राट कथं हेली सलासिया राज्यहरण लिपा थ्व धर्मया विकास जूगु खः। थःत दैवी शक्तिया कथं शारीरिक रूपं गबलें दाबी याना मदीम्ह सलासियात यक्व हे रास्टाफेरियनतय्सं जिसस क्राइस्टया निगूगु रूप वा द्यःया अवतार कथं मानय् यानातःगु दु। थ्व अभियान व हे जुजुयागु राज्यारोहण न्ह्यः वयागु नामं रुयास तफेरीपाखें तयातःगु खः। थ्व धर्मया छुं कथंया औपचारिक दर्शनत मदु व ई कथं थुकिया परम्परात मान्यता हिला वयाच्वनीगु खः। थुकिं दय्कातःगु छुं छुं मान्यता धइगु घृणायात अस्वीकार व सम्पूर्ण मानव जातिप्रति प्रेम, आध्यात्मिक उद्देश्यया लागि गजि त्वनेगु व प्रकृति व जीवनप्रति सम्मान यायेगु खः। बब मार्ली थें हे यक्व हे रास्टाफेरियनतय्सं डेडलक यानातःगु दु। सन् 1950या दशकय् थ्व अभ्यास तसकं लोकंह्वाःगु खः। थुकिं अफ्रिकाया म्हसीका नाप थुकिया आध्यात्मिक व सांस्कृतिक सम्बन्धत क्यनातःगु मानय् यानातःगु दु। सन् 1970या दशक लिपा रास्टाफेरी आन्दोलन नाप रेगे संगीत नं ज्वरय् जूगु खः। थ्व विशेष यानाः बब मार्लीयागु विश्वव्यापी सफलताया परिणाम खः। मार्लीं थ्व धार्मिक आस्थायात प्रचार यायेगु ज्याय् ग्वाहालि यानादिल। बब मार्लीं अमेरिका, क्यानाडा व युरोप नाप अफ्रिकाय् यक्व थासय् थ्व सन्देश फैले यायेगु मानय् यानातःगु दु। आः कासाया बुखँ। वाफ वुमन्स च्याम्पियनसिप नेपाःया राष्ट्रिय महिला फुटबल टिमं मंगलबार सिरिया विरुद्ध कासा म्हितेत्यंगु दु। साउदी अरेबिया किङ अब्दुल्ला स्पोर्ट्स सिटी स्टेडियमय् जुइगु कासा नेपाली समय कथं 7:45 बजे जुइगु खः। वेस्ट एसियन फुटबल फेडरेसनं ग्वसाः ग्वःगु कासाय् नेपालं दक्वसिबय् न्हापां ब्वति काःगु खः। नेपालं यक्व ई लिपा अन्तर्राष्ट्रिय फुटबल कासा म्हितेत ताःलाःगु खः। घरेलु महिला फुटबल कासा ठप्प जुयाः कासामित अथें च्वनाच्वंगु इलय् कासा म्हितेगु अवसर वःगु खः। कासाय् नेपाः नाप ग्वाटेमाला व साउदी अरेबियां नं दक्वसिबय् न्हापां ब्वति कयात्यंगु खः। थ्व कासाया च्याक्वःगु संस्करण खः। कासाय् नेपाः समूह B लय् लाःगु दु। नेपाः दुगु समूहलय् सिरिया सहित प्यालेस्टाइन व इरान लाःगु दु। नेपाः समूह चरणया कासाय् झ्वलय् बिहिबार इराक व शनिबार प्यालेस्टाइन नाप म्हितेत्यंगु दु। उलेज्या कासाय् धाःसा समूह A लय् च्वंगु जोर्डन व लेबनानं विजयी सुरुवात याःगु दु। जोर्डन कासाया सर्वाधिक सफल टिम खः। जोर्डनं स्वकः तक कासाया उपाधि त्याके धुंकूगु दु। बुखँया अन्त्यय् हानं छकः मू मू बुखँ। नेपाली साहित्य व मांभाय् नेपालभाषा साहित्य उत्थान व विकासय् अतुलनीय व अनवरत योगदान बियादीम्ह खः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। व हे योगदानयात कदर यानाः आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठानं बिल मातृभाषा राष्ट्रिय सेवा सिरपाः। मध्यकालीन यल क्षेत्रया देवगन प्याखं दुगु प्यंगू देय् खः, किपू, हरसिद्धि, थेचो व खोना। 12 वर्षया जात्रा सुरु जुइ धुंकाः देय्‌पिनि नं निमन्त्रणा ब्यूगु थासय् वनाः क्यनेगु परम्परा। नेपाःया थ्व हे ऐतिहासिक परम्परायात म्वाका तयेया लागि चन्द्रागिरी नगरपालिकां ग्वसाः ग्वल माता तीर्थया ल्वहंखा दबुलिइ सिखालि उला प्याखं। संस्कृतियात म्वाकेगु बांलाःगु कुतः। राजतन्त्र धइगु देय् व जनताया विरोधी धकाः राजतन्त्र हटे यानाः गणतन्त्र स्थापना यात। तर व हे जुजुयात धाःसा जुयाच्वन निथं देय् व जनताया चिन्ता। जुजुं धाल, जनतायात माःगु नयेगु, च्वनेगु व लजगाः दःसा जक प्रजातन्त्र दिवसया सार्थकता जुइ। विश्वया शान्तिकामी व बौद्ध मार्गीपिनिगु पवित्र तीर्थस्थल खः शाक्यमुनि बुद्धया जन्मभूमि लुम्बिनी। लुम्बिनीयात हलिमय् हे उत्कृष्ट धार्मिक स्थल दय्केमाःगु इलय् लुम्बिनी जुयाच्वंगु आम्दानी हे तल मिखा। मागयात बच्छि आम्दानी, धार्मिक असहिष्णुताया तःधंगु चिं। क्यारेबियन क्षेत्रय् दक्वसिबय् नांदंम्ह कलाकार खः बब मार्ली। व हे मार्लीया डेडलक अर्थात् कुलकुल च्वंगु सँ हलिमय् तसकं चर्चित दुगु खः। तर थ्व डेडलक सँ नाप दुगु धार्मिक आस्थालिसे स्वापू, धार्मिक आस्थाया बांलाःगु दसु। नेपाल भाषाया बुखँ आःयात थुलि। स्वयाच्वनादिसँ माउन्टेन टेलिभिजन एचडी। ज्वजलपा, नमस्कार।